हाँ, हाँ। चल हाँ, हाँ, हाँ। अजी जय जननी ज्वालामुखी, हौ सकल हरन भूमि लज्जा मेरी राखियो माता। अउ भरे सभा दरबार। अजी भरे सभा दरबार शारदा। कि पहले तुझे मनाऊं मैं, आके कंठ में विराजो मैया, राग छत्तीस गाऊं मैं। चले हाँ, हाँ। चले हाँ, हाँ, हाँ। प्रेम से बोल विश्वकर्मा भगवान की जय। दुर्गा मैया की जय। चंडी मैया की, निरई माता की। प्रेम से बोले गांव के शीतला मैया की जय। बोले बजरंग बली की जय। बोले सरस्वती माता की जय। बोलो आदि शक्ति माता की जय। बोलो काली मैया की जय। बोलो दुर्गा मैया की जय। बोलो जगदम्बे मैया की। बोलो अपन अपन घरवाली की। बोलो अपन अपन डौकी की। ये का उल्टा पुल्टा जो बोलथस यार? कइसे होगे रे? बंद कर रे कैमरा रे, कइसे होगे रे? सब दिखत हमें। अरे तोला का जय बोला के, का उल्टा पुल्टा जय बोलथस यार? ये काकर जय बोला बता तो। बजरंग बली जय बोला। हाँ यार, बजरंग बली जय बोलास तो मोर ठीक हे मोर भाई, लेकिन ओकर बाद काकर जय बोलास? सरस्वती माता के जय बोला। हाँ रे, वहू जय बोला तो ठीक हे यार, लेकिन ओकर बाद लास्ट म काकर जय बोलास? अपन अपन घरवाली के जय बोला। कोन इसने जय बोलथे यार? हैं? भाई घनश्याम, मैं जगह जगह घूमे हंव, जगह जगह फिरे हंव, देवी दर्शन करे हंव, ओकर जयकारा सुने हंव। का का सुने हंव जानथस? हैं? दुर्गा माता, दुर्गा माता, काली माता, काली माता, लक्ष्मी माता, सरस्वती माता, अउ सुग्घर मोर गांव के शीतला माता मोर भाई। लेकिन आज पहली बार तोर मुंह ले अपन अपन घरवाली के जयकारा सुने हंव रे। ये जयकारा ल ते कहां ले सीखेस कथा? मैं काय केहेंव तेला समझ नहीं पाए आनंद भैया। अच्छा, मतलब ते कहना का चाहथस यार? ये मन बइठे हे ते मन कोन ए जानथस? इही मन तो दुर्गा ए, हाँ? इही मन तो काली ए, इही मन तो सरस्वती ए। अच्छा, मतलब मैं तोर कहे के मतलब समझ गेंव मोर भाई। हैं? मतलब मानबे त। हाँ, वो दुकालू यादव गाना ल सुने हस? एक झापड़ परे नहीं कान के नीचे ला समझ में आ जाही। बोले एक बात बता, दुकालू यादव हमर दूनों झन भाई के बीच में आके काय करही रे? छत्तीसगढ़ के सबसे भजन सम्राट। अच्छा, वो जस गीत गायक। वो जस गीत गायक। अच्छा, वो दुकालू यादव। वो काय कथे जानथस? काय कथे भाई? का तोला मनाओं दाई, का तोला मनाओं। क्या बात है मोर भाई, एक नंबर यार। का तोला मनाओं दाई समझ में आए। ओ, आगे, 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 आगे। तिही मोरे बाई बने, तिही मोरे सारी ओ दाई, तिही मोरे सारी। चुप! तोर ददा पुरखा गायस गाना। कइसे? कइसे करत हस? कई गाना ल इसने गाय रे पागल? कइसे गाथे? अरे गाना ल इसने नहीं गाय। इसने नहीं गाय? ये गाना ल अइसे गाथे। हाँ। कइसे गाथे? सुनत रह। हाँ। तही मोरे भाई बने, तही मोरे बने, ओ दाई, तही मोरे बने। अरे कलबेलवा ल देखत हो, अपन बाई अउ सारी ला सोरिया बरा। मोर कहे के मतलब अभी भी समझ नहीं पाए आनंद भैया। ए भाई घनश्याम, ओए। ते बात ला जलेबी कस गोल गोल मत घुमा, का बात हे तेला सीधा सीधा बताओ। ए मन कोन ए जानथस? कोन ए? घर के लइका मन ला पढ़ाथे ना। अच्छा, घर के लइका ला पढ़ाथे त सरस्वती के समान हे। अच्छा, सरस्वती के समान हे यार। घर के पैसा ला बचाथे ना। बचाथे। त लक्ष्मी के समान हे। लक्ष्मी के समान हे मोर भाई। जब तोला खाना देथे ना। हाँ, मोला खाना देथे। ओतका जन माँ के समान हे। माँ के समान हे भाई। इकर अलग अलग घंटा में अलग अलग रूप हे। सही बात कहे जी। साले दिन भर डौकी के समान नहीं होय। अउ केचकेचा केचकेचा चिरहा चिरहा कपड़ा ल कांचे बर आ। चुप! ए भैया। काय जी? जे घर में नारी के सम्मान होथे ना, अच्छा। उहाँ देवता निवास करथे कथे आनंद भैया। अच्छा, मतलब तोर कहे के मतलब हर घर में नारी के सम्मान होना चाहिए। वो पाय के नारी मन के पहली जय बोला हों आनंद भैया। पहली जय बोलस यार। नारी मन कोन हे? माँ के समान हे यार। माता बहिनी मन कोन हे? माँ के समान हे जी। तोर बाई कोन हे? माँ। नहीं, हाँसो मत, अलग-अलग घंटा में अलग-अलग रूप के देख। रूप होथे जी। वहू माँ के समान हे। माँ के समान हे यार। वो पाय के एकरे मन के पहली जय बोला हों ना। जय बोला भाई, माँ कसम, सिरतोन एक नंबर बात केहेस रे। अइसे लागथे मैं एक नंबर आदमी के साथ आंव भाई। मैं तो वो कथों रे। चुप। अरे एक कन का तारीफ नहीं कर, मैं तो वो कथों करत। तोला नवरात्रि और रात्रि उपास रहे कोई जरूरत नहीं हे आनंद भैया। माँ कसम, मैं देख दूं तो कनपट ल बता दूं। कैसे? अरे पागल, अगर नवरात्रि उपास रहे जरूरत नहीं रहतिस ना, तो कुंवार के महीना में हर गली खोल चौराहा में ना दुर्गा माता के मूर्ति के स्थापना नहीं करतिन। अरे तोर असन तहूं ल देखों कतका बड़ भक्त हस तेला। अरे बाबू, दुनिया में भक्त हे तब भगवान हे, देखे दे, इहाँ भक्त हे तब विश्वकर्मा भगवान आहे, समझे? कते दिन के मड़ा हे विश्वकर्मा ला? मैं 17 तारीख के होही। 17 तारीख के माड़े हे, 3 दिन ले कस के पियत हे। का करी, का करी? 3 दिन ले खाली रहतिस त तो। भाई, कई झन तो नाचच नहीं देखो, घरे में सूत देखो, मैं जान। ये दुनिया में बड़े-बड़े भक्त देखे हों। अच्छा। कई झन भक्त काय कथे जानथस? काय कथे भाई? मोर नवरात्रि उपास रथों, अट्टल नवरात्रि। अट्टल नवरात्रि जी। 9 दिन ले कहींच खा पियो नहीं कथे। कहींच खा पियो नहीं जी। हाँ, तहन लास्ट एक दिन काय परथे नवरात्रि के बाद? दसरहा तिहार मानथे। दसरहा तिहार मानथे। हाँ, हाँ। कस के पी खा जाथे। जाथे। 9 दिन ले नी खा पियो कहिके। हाँ, हाँ, हाँ। तहन बाई ला दे दनादन, दे दनादन, दे दनादन। त तोला नवरात्रि उपास रहे से कोई मतलब हे? कोई मतलब नहीं यार। ये दुनिया में बड़े-बड़े भक्त देखे। बड़े-बड़े भक्त हे भाई। भगत कैसे कथे जानथस? कैसे कथे रे? मैं मंगल अउ शनिचर के नहीं खाऊं। ओकर नहीं चले रे। खेलथों ऐसे कथे। वाह रे मंगल शनिचर वाला हो। कथे कैसे कथे जानथस? कैसे कथे? मैं कुकरी मंद मारू दउआ कहीं ला नहीं खाऊं मैं। अरे तो ओकर नहीं चले, वो शुद्ध शाकाहारी समझे? शुद्ध शाकाहारी। देख भाई, तुहाँ का सगा हो ना? हाँ, इकर का सगा हे। काग के साग ला रांधू। रांधू। ज्यादा जो जियहू त अंडा बस ला खा दे। लाल चाहा चीनी होत हस ने। का अंडा ल तो डोकी दइया देथे। वहू ला कुकरी छ देत होही का। वो पाय कथों आनंद भैया, ए दुनिया में बड़े-बड़े भक्त हे। बड़े-बड़े भक्त हे। तोला भक्ति देखाए से कोई मतलब नहीं हे। कोई मतलब नहीं हे। कस के खा। कस के खा। अउ कस के पी। ये समझ गयो रे भाई, अउ मरत ले भगवान के पूजा कर। मतलब मन में श्रद्धा होना चाहिए। मन में श्रद्धा होना चाहिए। दिल में विश्वास होना चाहिए। मन में विश्वास होना चाहिए। वाह भाई घनश्याम, वाह रे। सच में यार, ते बहुत चतुर आदमी हस यार। कैसे? मैं तोला कैसे उल्टा पुल्टा जय बोलाथे कि मार खवा दी कहत रहेंव, लेकिन सच में एक नंबर बुद्धिमान आदमी हस यार। हाँ। अरे तोर चतुरतापन ला देख के मोला एक बात पूछे के मन करत यार। पूछ ना भाई। जान डारबे? जान डारथों मैं। पक्का? पक्का जान डार। अच्छा, मोला एक बात बता। हैं? ये जतका बैठे ते मन काय रे? इदी मुड़ी मुड़ी दिखत हे मन। इकर गांव के मन तो कहे रहिस भाई, लइका मन जल्दी चालू करो, सूत जाथे, कुछ नहीं सूत। तुमन का हो? ए! अरे, ये मोला पूछे निकाल, मैं तोला पूछत यार। ए मन काय भैया? नहीं जानस रे? हैं? भाई घनश्याम, ध्यान से मोर नजर से देख, तोला पता चल जी कि मन काय हे। मैं समझ नहीं पावंव ना। समझ नहीं पास? हाँ। एती आ। ओए। भाई घनश्याम, ये तोर नजर में जतका दिखत ना, हाँ। इही मन तो गंगा हे रे। इही मन गंगा हे। इही मन गंगा हे जी। अउ वहाँ दे रेंगत जात ते मन भंग भंगा हे। चुप! ये मन कहाँ जात होही गा? ओ डांसर मन ला देखे ल जा छत ऊपर। ओ मन उसने कहे थोरे जात हे। का? ये मन नाचा नहीं देखे। हाँ। ज्यादा बेर नहीं देखे मन। काबर रे? जतका बैठे तीच मन नाचा देखी। नाचा देखी। ओमन काबर घूमत जानत हस? काबर? एक एक कंटपी का हे। ओमन ज्यादा नशा उतारी तहन घर तहन जाग सुत। मैं सब ला जान डार। हाँ, झोपड़ा सेती रेंगत हे। हाँ। अरे उसने नहीं कहा यार। कैसे? अरे मतलब तोर नजर में जतका दिखत ना, हाँ। ये मन सब गंगा हे। का गंगा हे जानथस? का गंगा हे? भाई घनश्याम, ये समाज रूपी गंगा मोर भाई। समाज रूपी गंगा हे। भाई घनश्याम, ओतका धुरिहा ले आए हन, तब इहाँ के दाई ददा के दर्शन ला पाए हन जी। सही बात हे बड़े भैया। अच्छा। हाँ। भाई घनश्याम, ये जतका समाज रूपी गंगा बैठे ना, आ तोर मुख ला सुग्घर जोहत हे रे। काबर जी? केवल मैं बताऊं। अरे पागल, जैसे हमन दोनों भाई सुग्घर मंच में आए हवन, हाँ। जैसे भी बनिस, अपन मुखारबिंद से टूटी फूटी भाषा में भगवान के भजन लगा डारे मोर भाई। लेकिन अब तोर मुख से भगवान के भजन ला सुनबो कहिके ना, ये जतका समाज रूपी गंगा बैठे, आ तोर मुख ला सुग्घर जोहत हे कथों। लेकिन तोला मोर साथ दे लगही आनंद भैया। अच्छा। मैं जिसने बोलूं तिसने तोला बोलना हे, अच्छा। अउ मैं जिसने करूं तिसने तोला करना हे। करे लागी। मस्त ये मंच में सरस्वती माता ल बुलाना हे, सरस्वती माता। अपन कंठ में विराज करना हे। विराज करना हे यार। एक काम कर आनंद भैया। कैसे? मस्त दोनों हाथ ला जोड़ लेबो भाई। ले। अउ मस्त दोनों हाथ ला पसारना हे, माँ सरस्वती ल बुलाना हे, ऐसे कर। हे सरस्वती माता, आजा मैया, कहाँ हस मैया? पानी ल गिरा दे मैया। अरे ले दे के तो पानी हे छोड़े, पानी ल गिरा दे मैया कथे। मैं कहता फोकट में पैसा मिल जातिस का रे। हाँ, तोर दादा के लागत हे मन फोकट में दिही। ऐसे का? हाँ। चल, चल, आजा मैया। हाँ, इसने में नहीं है, दोनों गोड़ ऐसे ऊंचा करा दे ऐसे। ये कते स्टाइल रे माता ल बलाए के? ये बाबा रामदेव की स्टाइल। ऐसे करना भाई, मैं बाबा रामदेव असन करत, ते आसाराम असन करत। चुप! जेल में धंधाए रबे होता नहीं। ऐसे करा दे, हो गए? आजा मैया। आजा मैया। अउ मोर सन बोल। टेंगे, टेंगे। साले पागल आदमी। मैं मस्त सरस्वती माता ला बलाही कहा तो टेंगे, टेंगे। ए! ये का टेंगे, टेंगे रे? इसने तो लइका मन कथे बे, मैं सुने हों। तुमन जानता नहीं टेंगे, टेंगे ला। ए, हमार घर लइका कहाथे एक दिन, "टेंगे, टेंगे, पापा।" तब मैं सुने नहीं रहा हों गा, ये साले काला टांगो, टांगो कथे रे। मैं ऐसे, ऐसे देखत, काला टांगो, टांगो कथे। नहीं, पापा मोबाइल में निकले, मोला देखाइस तब मैं जाने टेंगे, टेंगे ला। अरे पागल, तोला माता सरस्वती ल बला, क्योंकि अरे टेंगे, टेंगे का, माँ मस्त सरस्वती ल बलात हे कहा तो। आजकल तो जेकर मोबाइल में तो टेंगे, टेंगे चला। चल सरस्वती माता ल बलात हों। बला रहा। अउ मस्त ये मंच में तोला रामायण के भजन सुनात हों भैया। समझे यार। ले सुनबे। ले सुना मोर भाई। ले सुन। मोला तोर बर लगे पानी। मोला तोर बर लगे पानी राम। मोला तोर बर लगे पानी राम। मोला तोर बर लगे हे बानी राम। मोला तोर बर लगे हे बानी राम। रे नुनछू नुनछू लागिस रे एकदम मस्त। हाँ! क्या छोटा मोटा बात करथस रे? काल चुपर के आज रे। ए, नहीं दिखत रे। साले पसीना ला चाटबे त नुनछू नुनछू नहीं लागी। हाँ, फोकट के नमक ला ज्यादा खात हो बस ऊपर ज्यादा। तोर दादा देत हे। भारी का गुलाब जामुन के चासनी समझत रे, चाटत रे। साए साए देत हे, हमर दादा नहीं देत हे। चुप! कस रे पागल, मैं तोला भगवान के भजन सुना के कि ददरिया गाना गा के हो रे? ये भगवान के भजन हे। ए भाई घनश्याम, अरे तो सुंदर आज भगवान के भजन ला सुनाय के कि अतका बड़ मंच ला सौंपे रहेंव तोला। अरे अपन बचपन के भाई, बचपन के मित्र, बचपन के दोस्त समझ के आज तोला अपन साथ चलावत रहेंव, मगर तैं आज उल्टा पुल्टा भजन लगा के खुद तो मार खाबे रे पागल, अउ तोर साथ अपन बड़का भाई ल मार खाबे। ए भाई घनश्याम, आज के बाद मैं तोर सकल 1 मिनट भी देखना नहीं चाहूँ, अउ तोर मोर दोस्ती हमेशा हमेशा ले खतम। एक काम कर, तैं मोर नजर के सामने से दूर हो जा। अउ हाँ, आज के बाद अपन ये जोन सकल हे ना, दोबारा भूल के मत दिखाबे। Get out. कोने सब चाट दे रे। एको कन तो इतना बेदर्दी के साथ नहीं खाना चाहिए भाई। एको ठन तो रहती, एको ठन झिटकी झिटका। यार, अब मोर चेहरा एहे म नहीं आय, अब कैमरा म नहीं आय, तुमच मन नाचत रहो दादा। तहूँ आए हस भांची। ए दई, ते काला देखत होबे हो। मत रो, मत रो, मत रो, तोला कहीं नहीं कहा दादा। रो रुआ दिही। एदे कर बइठो रास्ता में, मोला खुंदही त खुंदही कोई ह। मैं छट, बड़ बस आथों का भागथों त मैं। काकर नाचा लगा हे दारी हमर गाँव में कथा। छत्तीसगढ़ी डउका नाचा। ओ तो डउका लिखा गे रे। एमे छोकरी वाला नहीं लगिस हे दारी हमर गाँव। डोकरी वाला लगा दे। अबे डउका उका कते के लिखा हे रे? ए, छत्तीसगढ़ी नाचा गम्मत लिखा हे गा। नाचा पार्टी के नाम हे रामायण का माता रंग गणेश के गा, अउ हमर डोकी दई गणेशिया घर वाला। ए, मैं कते कर गणेशिया घर वाला लिखा हे यार? हमन गणेश के गा नी पढ़ेन जी, हमर डोकी दई के नाम गणेशिया रहे त गणेशिया घर वाला कह देना। ते में लिखा हे उसमें। स में आ के मात्रा सा, र में आ के मात्रा रा, रंग सारा। नाचो रे सारा हो देखबो। ओए, एमे कते का रंग सारा लिखा हे रे? का लिखा हे? अरे ध्यान से देख, एमे रंग धारा लिखा हे। रंग धारा? हाँ। जाओ रे, तुहर नाचा धारे धार बोहा जाए रे। गराम, के गराम हे रे? एक आध कहीं चीज वस्तु हे तेमे के ग्राम रही? त कैसे गराम लिखे हो? अरे गांव के नाम पहिली ग्राम के लागथे। गराम कनवा ढेरवा खेली, कनवा ढेरवा खेली। ओए, अगर काकरो गांव के नाम ला पढ़े नहीं आय ना, तो उल्टा पुल्टा पढ़ के बदनाम मत करे कर, समझे? वो कनवा ढेरवा लिखा है? का लिखा है? अरे ध्यान से देख, कोनवार हवेली लिखा है। त र ला एक कन धुरिया म नहीं लिखे रहते रे। तोर ददा पुरखा कभू स्कूल गे हस रे, पढ़े हस? अतका बड़ फ्लेक्स हे, र ला एक कन धुरिया लिख दे रहते हो। विकास खंड छामे छोटो को मात्रा छुछू। का छुछू छू रे? अच्छा, छुरा। ये रोखे वाला छुरा है कि पूजे वाला छुरा है रे? ओए! ना ये रोखे वाला है, ना ये पूजे वाला है। ये गांव के नाम छुरा है। ढंग के गांव रथे भाई, छुरा ऐसे कर लइका मन भगा जाही। जिला गरियाबंद, गरियाबंद। माँ कसम, अगर तोला पढ़े नहीं आय ना तो मत पढ़े कर। ये गोरियाबंद लिखा है रे। का लिखा है? पढ़े नहीं, ये साले करिया बंद कर देबे तोर काठी। छगन के लइका। तोर दादा। का लिखा है वो? अरे ध्यान से देख, उसने नहीं होकर मतलब। छ मतलब छकत ले मारो, अउ ग मतलब गाड़ देव। मार के गाड़ देव। अरे पागल, छग मतलब उसने नहीं होय। हमर छत्तीसगढ़ ला शॉर्टकट में ना छग लिखे जाथे, समझे? ए दारी का अच्छा पढ़हूं, देखत रहे। हाँ। अध्यक्ष रूपनाथ यादव। कैसे पढ़े हो? एक नंबर, अभी सही पढ़े हस ते। कदे हरे रे तुंहर टीम में यादव रे? ध्यान से देखे उस चेहरे को, ओ दे पेटी बजात हे, बनबिलवा मसान असन दिखत हे। उही हरे यादव, उही हरे, बड़े बड़े मेछा राखे थे। तुमन ला यादव मन ला कहीं सैलून वैलून नहीं मिले का रे? ढंग के मेछा ले राक्षस असन राखे रहे। मैं हमेशा नहीं राखों, हमर घर लइका मन अब्बड़ गारी देथे वो। मत राखे कर पापा, ऐसे कथे ता। हमर बाई घलक अब्बड़ गारी देथे। हट! मेछा मेछा मत राखे कर, अब्बड़ गड़थे कथे ता। मैं ह राखबे नहीं करूँ पाक मेछा मेछा। एक दिन मेछा राखत रहे हूँ ऐसे बड़े बड़े। एक दिन कुकरी साग खात रहे हूँ, आधा कुकरी छली। उही दिन ले मेछा मेछा राखबेच नहीं करों मैं तार। मेछा राखे से एक ठन अउ फायदा हे का? ए देख, डोकरी डोकरा ऐसे घर में सुते रहबे ना, ये देख, ले चुप। लइका मन रात कन टमड़थे। कोन सुते हे रे मोर कर ऐसे कहिके। ता जे दिन मेछा गड़थे नी, ते दिन गए पापा घर में सुते हे, अउ जे दिन ओकर माँ का टमड़ी, ते दिन गए पापा फरार हे कहि देथे। मेछा रखे से ये फायदा हे। उपाध्यक्ष राजा कुकुर, एक गरियाबंद तन घला कुकुर कोलिया जाति होथे। ए! वो राजा कुकुर लिखा है रे। काय? अरे ध्यान से देख, वो राजा ठाकुर लिखा है यार। मैनेजर गोवर्धन साहू, संचालक घनश्याम पटेल। ढकेल दे, मर जाए नाली तनी। अबे पटेल ला ढकेलबो त हमर नाचा अच्छा बंद हो जाई, कमाई रोजी सब खा हो जाई। ओए! ओए! कस रे पागल, तोला जाला बोलो क्या, चुपचाप पचर पचर मार के हो रे? मत गारी दे राजा। अरे कइसे पागल वागल मोला राजा कथे, पागल हस रे। मत कने जानू। मैं तोर जानू हो रे। जानू मेरे जाने मन। मारहूं नी मुड़ी उड़ी फुट जाही बता तो। अरे तोला गाना गाल के चुपचाप जाके लो यार। ए भैया। का रे? ते बचपन के प्यार ला भुला गेस? ओए, ते बचपन बोल, चाहे ननपन बोल, मैं तोला अपन साथ रखबे नहीं करूं, समझे? ते ननपन के प्यार ला भुला गेस? ते कुछ भी बोल यार, ननपन बचपन कुछ भी बोल, मैं तोला रखबे नहीं करूं, समझे? ते बचपन के प्यार ला भुला गेस? ओए, भैया। प्यार प्यार मत बोला तर, समझे? इतना मार मार पड़ही नी, यहाँ से भागे खा नहीं पाबे। ए भैया। अरे। हमन नान नान रहन जी, नान नान। तो दिमाग विमाग खाबे कि नहीं रे, डॉक्टर का लेगो तो का झन। अरे मोला एक बात बता, बचपन में कोते बड़े बड़े रथे रे, बचपन में सब नान नान रथे। एकदम नान नान जी, एकदम नंगरू नंगरू। चुप! कुछ भी बोल देथस यार। बचपन में कोन चड्डी पहने सीखी यार? ये बचपन के प्यार ला भुला गे। ए, प्यार प्यार मत, जा यार, चुपचाप जा यहाँ से। जैसा तेरा प्यार है। मत मारबे ही करत हे। कस रे मैं तोला पूछत हूँ। अरे दोनों भाई संग में आए हन, त मोर साथ छोड़ के ते कहाँ जात रहे रे? ते मारबे पीटबे तनी भाग जाहूँ यार। अरे त मार खा के ले भजन लगाबे त मार ला नहीं खाबे। ये भगवान के भजन है भैया। ये रामायण के बात है। हाँ। अरे कतना बार बोले हूँ तोला, इतना जिद्दी मत कर कर, समझ गे? ते रामायण के बात कथस, रामायण के बात कथस। अगर सचमुच रामायण के बात है त मोला एक बात बता, रामायण में कतेक दोहा, कतेक चौपाई, कतेक छंद, कतेक स्टोत्र? अइसने रामायण लिखा है। ये कते कर के बात है, तेला जानथस ना भैया? कते कर के बात है? ये अरण्य कांड के बात है। अच्छा। के बाद हे अरण्य कांड। अच्छा, अउ अरण्य मतलब? अरण्य मतलब जंगल। अच्छा, अउ जंगल मतलब भाई? भुतका। वो भुतका म कुछ भी हो सकथे, कोई गारंटी नहीं। तोला भलवा भी कोकम सकथे। ओकर नामे मत ले कर, मोर दिमाग खराब हो जाथे। इधर नाचे ल आबे साले आगूच में खड़े हो देथे, पिकअप के दू तीन घांव झपा गे रहेंव। अरण्य मतलब जंगल। जंगल। अउ कांड मतलब? कांड मतलब? हाँ, हाँ, हाँ। एक दिन बेसरम धुन में तोला मरत ले मार पड़े रहिस। मोला कब कोन मार डारिस? काकर कुकरी के चोरा के खवात रहे रे। वो नवा साल के दिन ना, वो तो पेट वाला, वो बेंजो अलग सेती हरे। वही ले कथे कांड। कांड। अरण्य मतलब जंगल। जंगल। अउ कांड मतलब घटना। घटना जी। ये वो समय के बात हे नंद भैया। कते समय के जी? जिस समय राम, लक्ष्मण, सीता ला। सीता ला। 14 साल के बनवास हो गे रहिसे। अच्छा। अरे आगे नहीं आगे राम चलत हे, पाछू लक्ष्मण भाई। आगे नहीं आगे राम चलत हे, पाछू लक्ष्मण भाई। कांध म झोला सिया जानकी। कांध म झोला सिया जानकी, चित्रकूट पर जाई। राम लक्ष्मण सीता ला 14 साल के बनवास हो गे रहय भैया। बनवास हो गे रहय जी। बेचारा मन लिड़िंग, लिड़िंग, लिड़दुंग, लिड़दुंग जंगल में किंदरत रहय मोर भाई। अच्छा, मतलब राम लक्ष्मण ह। बेचारा एसी के रहोइया मन जंगल जंगल पेसी रेंगत रहय। वहाँ कते कर जंगल में बनवास गे रहिस, पेसी रेंगे गे रहिस। अब वही समय के बात हे आनंद भैया। का बात हे भाई घनश्याम? सुपनखा रावण के बहिनी। बहिनी। दुष्ट हृदय दारुण जस अहनी। अहनी। पंचवटी सो गई एक बारा। अच्छा। अउ देख बिकल भय जुगल कुमारा। कैसे, कैसे, कैसे? वो रावण के बहिनी सुपनखा। जेकर रेंगे ले देवता मन मुसवा भी लवाए। बाप रे, कितना डरावना। वो रावण के बहिनी सुपनखा। अच्छा, सुपनखा। पंचवटी में आइस। आइस। अउ राम लक्ष्मण ला देखिस। अच्छा, राम लक्ष्मण ला देखिस जी। अउ बोलिस। का बोलिस भाई? एदे टूरा मन हे सेटिंग करे के लगे। अब वो तो ददा जनम राम कथा सुनाय हस रे। कैसे? मोला एक बात बता, राम लक्ष्मण ला देखिस, जो मन 14 साल के बनवास गे रहिथे, जंगल में कते के ले ओ समय सेटिंग आ गे रे? ओला तुलसीदास ला पूछबे, मोला मत। बता के तुलसीदास बतात हे। अभी के ला मैं जानत।